ہیلو، السلام علیکم۔ امید ہے آپ سب لوگ خیریت سے ہوں گے۔ جی، آج میں جس ٹاپک پہ بات کرنا والا ہوں وہ بہت ہی امپورٹنٹ ہے، کیونکہ جب ہم آ رہے تھے پہلی دفعہ تو ہمیں کوئی انفارمیشن نہیں تھی، ایسی کوئی ویڈیو نہیں تھی، تو میں نے سوچا کہ میں نے اس کی ضرورت محسوس کی کہ میں ایسے انفارمیشن ایڈ کر دوں گا جو آنے والے جو پروفیشنل لوگ ہیں، جو سعودی آنا چاہ رہے ہوتے ہیں، جو ورکرز ہیں، وہ تو اس کو فائدہ دے گا۔ تو پروفیشنل ویزا کیسے حاصل کر سکتے ہیں؟ دیر آر ٹو ٹائپ آف ویزا، مین کے ویزا دو ٹائپس کا ہوتا ہے، ایک کمپنی ویزا ہوتا ہے، ایک اوپن ویزا ہوتا ہے۔ تو جو کمپنی ویزا ہوتا ہے اس کے ایڈوانٹیجز بھی ہے اور ڈس ایڈوانٹیجز بھی ہے۔ آپ دیکھ سکتے ہو ایڈوانٹیجز میں کیا ہے، ایکسپینسز آپ کے بہت لیس ہو جاتے ہیں، ویری لیس ایکسپینسز، بیکاز آپ کی جو ویزا، اقامہ، حتیٰ کہ کچھ کمپنی آپ کی ٹکٹ تک وہ آپ کے پے کرتی ہے خود ہی۔ تو جو اقامہ ہوتا ہے وہ تقریباً 800 ریال پر منتھ، جو کہ 3 مہینوں کا ہو سکتا ہے، 6 مہینوں کا، اور 9 مہینوں کا، 12 مہینوں کا اقامہ لگانا ہوتا ہے، کیونکہ سعودی میں رہنے کے لیے آپ کے پاس اقامہ جو ہے وہ لازمی ہے، کیونکہ اقامہ کے بغیر آپ رہ نہیں سکتے، پھر وہ ایلیگل ہو جاتا ہے۔ لیکن یہ ایکسپینسز زیرو ہو جاتا ہے ان کیس آف اف یو ہیو ویزا آف کمپنی، آپ کمپنی میں ڈائریکٹ آئے ہوئے ہوں۔ تو دوسری جو ایکسپینسز ہیں، میڈیکل کے جو ایکسپینسز ہے، وہاں پہ پاکستان میں آپ نے میڈیکل کرنا ہوتا ہے تو وہ شاید آپ سے پے ہو جائیں، ٹکٹ کے چارجز ہو جائے۔ میں نے آپ کو بتایا کہ شاید ٹکٹ وہ کمپنی پرووائڈ کرتے ہیں، لیکن ایجنٹس بھی یہاں پہ 2 نمبریہ کر لیتے ہیں، وہ اس کو نہیں بتاتے کسٹمر کو کہ آپ کی پیمنٹ ہو گئی ہے ٹکٹ کی، صرف آپ نے میڈیکل کرنا ہوتا ہے، نہیں وہ اس سے پیسے کمانے ہوتے ہیں، تو وہ آپ سے کر لیتے ہیں یہاں پہ۔ تو ایکسٹرا منی چارج، ہاں کچھ ایکسٹرا منی بھی آپ لوگوں سے چارج کرتے ہیں، وہ مین کہ آپ سے کہہ دیتا ہے کہ میں آپ کو 3 لاکھ میں دے دوں گا، تو اس کے ٹوٹل ایکسپینسز آ جاتے ہیں ٹکٹ وغیرہ پہ، میڈیکل پہ، کوئی سمجھو 1.5 لاکھ آ جاتے ہیں، تو وہ آپ سے 1.5 لاکھ ایکسٹرا لے لیتے ہیں۔ تو یہ بھی تھوڑا سا سین چل رہا ہے پاکستان، نیپال، خاص کر نیپال میں یہ بڑا سین ہے، اور انڈیا، بنگلہ دیش، یہ ساری کنٹریز میں یہ سب کچھ ہو رہا ہے۔ تو میں اور ڈس ایڈوانٹیجز جو کمپنی ویزاز ہے اس کے ڈس ایڈوانٹیجز بھی ہوتے ہیں۔ کیوں؟ کیونکہ اگر آپ تو ایک فکس سیلری ہوتی ہے جب آپ کمپنی کی ویزے پہ آ جاتے ہو، فکس سیلری کم ہوتی ہے، مین کہ آپ کو کہہ دیں گے کہ 2500، یہ 2500 ٹو 400، یہ میں سیفٹی کی بات کروں، اگر آپ سیفٹی پہ آ جاتے ہیں، اگر آپ سول انجینئرنگ پہ آ جاتے ہیں تو سمجھو کہ آپ کی 3000 سے لے کے 5000 تک ہوگی۔ اسی طرح اگر آپ اس پہ آ جاتے ہو، ایز اے ورکر آ جاتے ہو، تو پاکستانی کی تو تھوڑی سی زیادہ ہے، وہ ورکر کو 1200 سے لے کے 1800 تک دے دیتے ہیں، جو میسن ہے اس کو دے دیتے ہیں تقریباً کتنا 1400 سے لے کے 2000 تک، لیکن جو نیپال وغیرہ کے ہوتے ہیں اس کو 900 سے لے کے 1200 تک لیبرس کو دے دیتے ہیں، اس طرح جو میسن ہے وہ 1200 سے 1400 تک۔ لیکن اس میں پھر آپ کی جو اقامہ چارجز ہے وہ نہیں ہوتے، آپ کے اکوموڈیشن کے چارجز نہیں ہوتے ہیں، آپ کے جو ادھر ٹرانسپورٹیشن ہے اس کے چارجز نہیں ہوتے۔ تو یہ اس کے فائدے ہیں، لیکن فکس سیلری ہے، تھوڑی سی کم ہوتی ہیں۔ ایگریمنٹ، ایک قسم کا ایگریمنٹ، آپ اس کمپنی سے جا نہیں سکتے، یہ تھوڑا سا مسئلہ ہے، کیونکہ اس میں کیا، اگر وہ ٹائم پہ پیمنٹ نہیں کرتے، if they don't pay on time, then what will you do? You can't do anything because you are bound to the company. آپ کچھ نہیں کر سکتے، آپ مین کہ بس کفیل کو صرف محنتی سماجت ہی کر سکتے ہو اور کچھ نہیں ہو سکتا، یا تو احتجاج کر سکتے ہو۔ اگر آپ پھر ایک یہ سین ہے کہ آپ وکیل سے ڈیمانڈ کر سکتے ہو کہ مجھے واپس بھیج دیں، آپ مجھے پے نہیں کر رہے، تو وہ آپ کو واپس بھیج دے گا، لیکن اگر آپ کے جو پچھلے والے آپ کے بقایا جات رہتے ہیں تو وہ آپ کو پھر نہیں ملیں گے، ایک قسم کا کہہ سکتے ہو نہیں ملیں گے وہ، کیونکہ کچھ ظالم بھی ہوتے ہیں، کچھ اچھے لوگ بھی ہوتے ہیں، یہ ڈفرینٹ ٹائپ کے لوگ یہاں آپ کو ملیں گے۔ پھر اوپن ویزے پہ آ جاتے ہیں۔ اوپن ویزے میں یہ ہوتا ہے، ایڈوانٹیجز یہ ہوتی ہے کہ ایک تو آپ بانڈ نہیں ہوتے، دوسری جو ہے آپ کسی بھی کمپنی جا سکتے ہو، سیلری زیادہ ہوتی ہے، ایک قسم کا آپ کہہ سکتے ہیں کہ ڈبل سیلری ہوتی ہے، آپ جاب کو کوئٹ کر سکتے ہو، کوئی مسئلہ نہیں ہے، مین کہ آپ اگر آپ کو پیمنٹ ٹائم پہ نہیں مل رہی، کمپنی اچھی نہیں ہے، آپ کو ذلیل کر رہی ہے، تو آپ
क्विट करो, दूसरी कंपनी चले जाओ। और डिसएडवांटेजेस जो ओपन वीज़े के होते हैं वो ये, एक तो आपको एक्सपेंसेस आपके हो जाते हैं, वीज़ा एक्सपेंसेस, अकामा आपने रिन्यू करना होता है, जो ही आपका ख़त्म होगा तो आपने दोबारा रिन्यू करना होता है। अकोमोडेशन आपने अपनी रखनी होती है एक, क्योंकि आपका कुछ पता नहीं चलता, जब आप ऑन जॉब होते हो तो ऑन जॉब तो आपको वो कंपनी दे देती है, रिहाइश आपको दे देती है, आपको फूड दे देती है। लेकिन जब आप जॉब नहीं होते तो आप अपनी रिहाइश रखोगे जिसकी आपने रेंट पे करनी होती है। जब आप वहाँ पे रह रहे होते हो तो फिर अपनी फूड भी पे करनी होगी। सही, तो आपने मेडिकल जो वहाँ पाकिस्तान में टिकट हो गया वो सारा करना होता है, अकोमोडेशन, अकामा, ये सब चीज़ें। तो अब आ जाते हैं कि हम वीज़ा हासिल किस तरह कर सकते हैं। हाउ डू वी गेट वीज़ा फॉर सऊदी अरब और एनी अदर कंट्री एज अ प्रोफेशनल, या एज अ वर्कर, मैं दोनों की बात करूँगा, लेकिन ख़ास कर जो प्रोफेशनल है उसकी बात करूँगा। तो आपका जो वीज़ा है, अब रिसेंटली डिफरेंट टाइप ऑफ वीज़ा होते हैं सऊदी अरब में, उस पर मैं अपना एक वीडियो बनाऊँगा। लेकिन फ़िलहाल आपने क्या करना होता है, एक जो आपका इधर नॉन पर्सन होता है, जिस तरह सपोज़ करो अहमद है, वो कफ़ील से बात करेगा कि मुझे एक वीज़ा चाहिए, जो कि प्रोफेशनल के लिए मैं आमिल अंशात ही प्रेफर करूँगा, क्योंकि बाकी सारे वीज़े बंद हैं और उसमें मसले मसाइल आ जाते हैं। तो फिर आप कफ़ील आपको आपका वकाला बनाएगा आपके नाम पे, आपने पासपोर्ट सेंड करना होता है, जो अहमद को नॉन पर्सन है आपका इधर, उसको आपने सेंड करना होता है पासपोर्ट, और उस पासपोर्ट पे आपका वकाला बनेगा, वकाला कफ़ील बनाएगा। तो वो ट्रैवल एजेंसी के नाम पे बनाएगा, कोई एक ट्रैवल एजेंसी होगी जो आपका नॉन पर्सन उसके साथ रब्ता करेगा कि मुझे अपना कार्ड भेज दे, तो वो कार्ड भेजेगा, तो कफ़ील उस नॉन पर्सन से एजेंसी का कार्ड लेके उसी एजेंसी के नाम ये वकाला बनाएगा, तो वो वकाला सेंड कर देगा आपकी इस एजेंसी को। तो वकाला जो होता है वो एक इस तरह के दो नंबर्स होते हैं, जो बाद में मैं पिक्चर डालूँगा, आप देख भी सकोगे वीडियो में। तो अब ट्रैवल एजेंसी वाले क्या करेंगे, आप उधर जाके आपका वकाला बन गया तो आप जाओगे उधर, वो आपको एक मेडिकल फॉर्म निकाल के दे देगा, और एक एग्रीमेंट पेपर होता है जो आपका कफ़ील होता है, तो वो कफ़ील एग्रीमेंट पेपर नॉन पर्सन को व्हाट्सअप कर देगा या किसी ईमेल कर देगा। वो एग्रीमेंट पेपर आपने एजेंसी वालों को, जो ट्रैवल एजेंसी या जो भी है, उसको आपने देना होता है। मेडिकल फॉर्म आपका निकल गया, जो कि तकरीबन जिसके एक्सपेंसेस तकरीबन 3500 टू 4000 आ जाते हैं, और एग्रीमेंट पेपर भी उसके साथ आपका है ऑलरेडी, आपने भेज दिया उसके नॉन पर्सन ने। मेडिकल सेंटर आपका रैंडमली निकल जाता है, कहीं भी निकल सकता है आपका, तो कोई भी मेडिकल सेंटर निकल सकता है, वो कोई फ़िक्स नहीं होता। तो मेडिकल के चार्जेस जो है वो तकरीबन 15,000 से लेकर 16,000 तक हो जाते हैं। लेकिन इसमें आपने ध्यान ये रखना होता है कि अगर आपने अर्जेंट करना है तो डायरेक्ट जब मेडिकल फॉर्म आपके साथ हो, आप मेडिकल सेंटर जाओगे, तो मेडिकल सेंटर जाके आपने बताना होता है कि मैंने अर्जेंट करना है, अदरवाइज़ वो आपका नॉर्मल वाला फॉर्म निकाल देंगे, जो कि बाद में आप अर्जेंट पे कन्वर्ट नहीं कर सकते। अर्जेंट में आपकी 2 वर्किंग डेज़ में रिज़ल्ट आ जाता है, जो कि नॉर्मल में विद इन 5 to 7 वर्किंग डेज़ आपकी रिज़ल्ट आ जाती है। आपका मेडिकल हो गया फिट, सपोज़ करो, हाँ अर्जेंट में ये है 1K यानी 1000 आपके एक्स्ट्रा चार्जेस हो जाते हैं। फिट आ गया, फिट आने के बाद आपने क्या करना है, आपने बायोमेट्रिक करना है, जो कि इस्लामाबाद में G10-4 में होता है। हर कंट्री में हर एक सिटी में फिर वो मेडिकल सेंटर्स होते हैं, बायोमेट्रिक सेंटर्स होते हैं, जहाँ पे आपने उंगलियां बायोमेट्रिक करना होता है। लेकिन मैं इधर भी एक चीज़ ऐड कर दूंगा कि अगर आप पाकिस्तान से आपका ताल्लुक़ है और आप बायोमेट्रिक कराना चाह रहे हो, तो एक बात ज़हन में याद रख के कि बायोमेट्रिक के दिन जिस वक्त आपने बायोमेट्रिक करनी होती है, उस दिन आपने कभी भी जो सेंटर होता है वहाँ पे लेट नहीं जाना होता। पहले से जाएं, सुबह जाएं, क्योंकि बाद में बड़ी मुश्किल होती है, बहुत रश लगी होती है और आपको 6 घंटे भी लग सकते हैं, रात 9 बजे तक भी आपको बैठना पड़ सकता है अगर आप लेट गए तो। चलो बढ़ते हैं आगे।
बायोमेट्रिक के तकरीबन 1200 से लेके 1500 तक चार्जेस होते हैं। पासपोर्ट फिर बायोमेट्रिक होने के बाद आपका पासपोर्ट एम्बेसी चला जाएगा विद इन। हाँ, इसके लिए पासपोर्ट के साथ आपको क्या करना होता है, पासपोर्ट जब बायोमेट्रिक करोगे तो आपने पासपोर्ट भी जमा करना होता है एजेंट को, जो वहाँ पे एजेंसी वाला, ट्रैवल एजेंसी वाला होता है। और FRC जो फैमिली रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट है, ये बहुत लाजमी है। आपने ये नादरा से निकलवाना है, कोई भाई के थ्रू खुद जाके 1 2 3 4 मेंबर्स की वो लेके साथ जो CNAC है वो लेके आपने ये बनाना होता है, जो कि लाजमी है सऊदी अरब वीज़ा के लिए। सब कंट्री से, नेपाल हो गया, इंडिया हो गया, पाकिस्तान हो गया, बांग्लादेश हो गया, जो भी सऊदी अरब आ रहे होते हैं फिलफाइन वाले हो गए, तो वो FRC बनाएंगे। तो FRC की यही तरीका है कि आपने 3-4 शनाख्ती कार्ड लेके नादरा पहुँचो और वहाँ पे 1000 पेमेंट करके FRC वाला सर्टिफिकेट ऑन स्पॉट जो है वो ले लो। वीज़ा से ये आपने पासपोर्ट भी दिया, FRC भी दी उसको, आपके ब्लू बैकग्राउंड वाले पिक्चर्स भी दे दिए उसको एजेंट को, ट्रैवल एजेंसी वालों को, जो कि आपकी 4 आई थिंक 100 लगते हैं या 2 लगते हैं। तो आपकी प्रोटेक्टर, फिर इसके बाद आपका क्या सीन बनता है कि आपकी वीज़ा आ जाता है विद इन 7 वर्किंग डेज़। तो वीज़ा आने के बाद आपका प्रोटेक्टर, जो कि आपने प्रोटेक्टर के लिए एक फॉर्म होता है जो आपकी वो एजेंसी वाले आपको प्रोवाइड करते हैं कि आप इसकी वो करो, स्टैंप लगवाओ। तो स्टैम्प लगाने का ये तरीका है कि आपने वो फॉर्म लेके प्रिंट करना होता है और वो वहाँ पे डिफरेंट जगह होती है, तो वहाँ से आप करवा सकते हो। अब जो प्रोटेक्टर के एक्सपेंसेस है वो तकरीबन हर कोई डिफरेंट चार्ज करता है। असल में प्रोटेक्टर के चार्जेस जो है वो एक किस्म का इंश्योरेंस है, चूँकि आप फर्स्ट टाइम किसी प्लेन में ट्रैवल कर रहे हो तो आपने वो इंश्योरेंस मिल के पे करना होता है। क्योंकि अगर आपका कोई एक्सीडेंट हो जाता है तो वो आपको खुदा ना खास्ता अगर आपकी एक्सीडेंट हो जाती है तो वो आपको 15 20 30 जितनी भी हो, पता नहीं मुझे, वो आपको दे देते हैं अगर आपने प्रोटेक्टर इंश्योरेंस ये जमा की हो। लेकिन ये लाजमी है, अगर आप ना भी चाहो तो आपने ये करना होता है। इसके अलावा आपने वो भी कर ली, स्टैंप लगवा ली। स्टैंप लगाने के बाद आपके साथ 3 मंथ्स होते हैं वीज़ा में, आप 3 मंथ्स में किसी भी टाइम टिकट कर सकते हो। तो टिकट करने का ये तरीका है कि आप वो भी आपको एजेंसी वाला करके दे देगा, क्योंकि फ़र्स्ट टाइम आपको इतनी वो नॉलेज नहीं होती, तो वो उसमें भी आपसे 3-4 हज़ार रुपये एक्स्ट्रा लेके वो आपकी टिकट फ़ाइनल कर देगा। लेकिन इसमें आपको फ्री हैंड है, आप कह सकते हो कि मेरी टिकट इस टाइम पे कर दे, 3 महीनों में किसी भी टाइम आप करवा सकते हो। तो ये थी टोटल इन्फॉर्मेशन वीज़े के हवाले से। अगर आगे मैं ये भी बात करूँगा कि प्रोफेशनल को किस तरह वीज़ा लेना चाहिए और उस वीज़े के साथ क्या होना चाहिए, क्योंकि अगर डॉक्यूमेंट्स पूरी नहीं है तो फिर वीज़े इधर आके आपको हर जगह अप्लाई करने की आप कर ही नहीं सकते हर जगह अप्लाई, क्योंकि आपको डॉक्यूमेंट्स पूरी नहीं होते उस वीज़ा के साथ या उस कफ़ील के साथ डॉक्यूमेंट्स नहीं होते, तो बहुत ही मुश्किल होता है। फिर आपने ट्रांसफ़र लेना होता है, वो अलग से एक कहानी है। इंशाल्लाह वो अगली वीडियो में मैं कर दूंगा। किसी का क्वेश्चन हो तो वो कमेंट बॉक्स में क्वेश्चन कर सकता है। इंशाल्लाह मैं कोशिश करूंगा कि आप लोगों के सारे क्वेश्चंस का मैं जवाब दूँ। थैंक यू, गॉड ब्लेस यू, खुदा हाफिज़।